रुपये कुत्ता बैगन बैगन 100 रुपये 100 रुपये कैरेट टमाटर 120 रुपये कैरेट और बीन्स ये बीज अवरी का है 200 रुपये कैरेट 200 रुपये और ये 100 रुपये 100 रुपये ये मिक्की का है मटकी फली क्या रेट लगाए मटकी फली 100 रुपये किलो 100 रुपये किलो दोस्तों 100 रुपये बरे 100 रुपये बरे ये देवकी 100 रुपये 100 रुपये विजयपुर मार्केट क्या रेट चलते सर ककड़ी का 500 एक कैरेट में कितने वजन रहता है 20 किलो 20 किलो बैगन रेट 200 200 ಬರೀ 600 ರೂಪಾಯಿ ಬರೀ 600 ರೂಪಾಯಿ 220 ತೋರಿಸಿ ನೋಡೋಣ
ಬದ್ನಿಕಾಯಿ ರೇಟ್ ನಡೆದ್ರಿ ಬದ್ನಿಕಾಯಿ 100 ರೂಪಾಯಿ ರೀ 100 ರೂಪಾಯಿ ಹಾಂ 100 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 100 ಎಷ್ಟು ವಜನ್ ಇರ್ತದೆ 17 ಕಿಲೋ ರೀ ಅದೇ ಬರೀ 150 ಬರೀ 150 ನೀವೇನು ಹೇಳ್ತೀರೇನ್ರಿ ದಮ್ಮಕಾಯಿ ಮಾಡ್ರಿ 50 ರೂಪಾಯಿ 50 ರೂಪಾಯಿ ನೂರು ಸರ್ ಲಾಸ್ಟ್ 150 100 ರೂಪಾಯಿ ಲಾಸ್ಟ್ 50 100 ರೂಪಾಯಿ ಬಾತಿನ ಮಲ್ಲಯ್ಯ ಅಮೀರ್ ಭಾई लो जी ए ले रे 100 ರೂಪಾಯಿ ಅಮೀರ್ ಭಾई 100 ರೂಪಾಯಿ ಹಾಂ 50 100 ರೂಪಾಯಿ ಹರಿ ಎಲ್ಲ ಫ್ರೀ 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 50 50 50 50 50 50 ಕೊಡ್ತೀನಿ ನಾವು ಕೊಡ್ತೀನಿ ಯಾವ ಇದ್ದಂಗಿಲ್ಲ ಬದನೆಕಾಯಿ 50 ಬದನೆಕಾಯಿ 50 बस हाथ देव क्या रे बताओ ए बार तो हां टमाटर जा ए मेरे भाई 100 रुपए लीजिए ये 50 लो रे क्या रे ये रे वाह ये रे वाह ए बदनीकाई 100 बदनीकाई 100 ए पकड़ रे पर चलो 50 रुपए 50 रुपए 50 रुपए 50 रुपए ओ चलो 50 रुपए 50 रुपए 50 रुपए ओ चलो जोड़ी 100 ये अरे अरे रियाज कतरा भाई कतरा ए रियाज अरे अरे ये दो बारे जोड़ी 100 जोड़ी 100 ये जोड़ी 100 ए अरे रियाज काट रहे चलो आता है मिर्ची बैग कैसा रेट है बैग 32 30 पूरे बैग की कीमत 320 300 300 रुपये बैग कितने किलो का रहती है 10 किलो 10 किलो 10 किलो रहती है ले ले थोड़ा 30 ರೂಪಾಯಿ ತಗೋಲ್ಲ ಏನು ನೋಡಂತೆ बाबा